एक माताराम को सब्जी बणाबो सीख गया, बोले, मने सब्जी बणाणी है। जरा बे टेलीफोन करियो आपरा हस्बैंड ने, पतिदेव ने, बोले, मुझे भिंडी फ्राई बनानी है, मुझे बताओ कियां बणावे। जरा वो भाई बोल्यो, यां कर, गूगल में सर्च कर, भिंडी फ्राई कैसे बनाई जाती है। जरा बा बाई यूट्यूब खोल्यो और इसमें बोल दियो, हेलो गूगल, भिंडी फ्राई कैसे बनाई जाती है? अब गूगल में कांई बोले? अब गूगल में बोल रियो, जो बाहर बैठो ना अमेरिका विदेश में, वो कांई करियो? अब गैस को चालू करो। बीने पूछे तो भिंडी तो गैस पर ही बणेली, कांई बारे चौक में बणावेला? अब गैस को चालू करो, कांई सिलगी के? अब गैस के ऊपर कढ़ाई चढ़ाओ। अब इने पूछो, भिंडी तो कढ़ाई में बणी, तगारा में बणी के? अब कढ़ाई में तेल डालो और तेल को गरम करो। धीरे धीरे गरम करके उसमें मसाला पकाओ। बस जियां गूगल में बोले जियां बा बाई। अब मसाला पकाओ और मसाले के बीच में भिंडी डाल दो और भिंडी को धीरे धीरे हिला दो और उसको पकने दो। इयां करता करता बा भिंडी पक री है, बीच में एडवर्टाइज आ गयो। कांई आ गयो? वो 5 सेकंड वालो एडवर्टाइज आवे ना, 5 सेकंड को, अबे 20 सेकंड को है, वो 5 सेकंड को, बी टाइम गूगल धीरे चाले हो, ताकि रिचार्ज कम हो। 5 सेकंड को आ गयो एडवर्टाइज। भिंडी बण री है गूगल में, बाई बणा री है, आ गयो एडवर्टाइज। और एडवर्टाइज कां को आयो? खेती बाड़ी को। अबे तो एडवर्टाइज आवे मोबाइलां का, टीवियां का, वो एडवर्टाइज आ गयो खेती बाड़ी को। खेती बाड़ी में कांई आयो कि पौधे को बड़ा करने के लिए उसमें मींगणी डालो, मींगणी, छाली की मींगणी डालो। बा बाई भिंडी ने तो भूल गई, एडवर्टाइज भूल गई, अर मुट्ठी भर छाली की मींगणी ल्यार भिंडी के मांय। एडवर्टाइज खत्म हुयो, सब्जी बण गई, घरों आयो, ऑफिस में आयो, बोले, भिंडी फ्राई बणायो कि मींगण फ्राई बणायो? ये गूगल है साहब, गूगल सूं रिश्ता टूट गया। ये गूगल ने हमारे घर का रिश्ता तोड़ दिया। भाई भाई को रिश्तो तोड़ दियो, भाई बहन को रिश्तो तोड़ दियो, पति पत्नी को रिश्तो तोड़ दियो, माँ बाप को रिश्तो तोड़ दियो साहब। इसलिए मोबाइल को उतना ही यूज करो जितनी अपने को जरूरत है। आज हजारों दिन आपां देखां, हजारों घटनाएं आपां सुणां, क्यों सुणां? गौ माता में विपत्ति आई, अपनी बहन बेटी में विपत्ति आ गई, क्यों आई? इन वजह से। इसलिए उसको इतना यूज करें जितनी उसकी जरूरत है। भक्त वत्सल भगवान की, बोलो गौ माता की। हाँ, बड़ा प्रेम बोलता रहो। पाप है। आप लाख रुपये लेर घरों निकलो ना, तो आपने हजार टेंशन वेला कि मैं भीलवाड़ा कद पहुंचूं। घरवाळा ने टेंशन वेला कि मेरे घरवाळे लाख रुपए लेकर गए बैंक में जमा करवाने, कब जमा करवाए, कब उठूं फोन आ के मैं राजी खुशी पहुंच गयो। ये बुढ़िया बुजुर्ग बैठा, आने पूछो। आज सूं ठीक 30-35 साल पहली कोई भी गांव रो आदमी पर गांव जातो या शाहपुरा कोटड़ी भी निकल जातो तो बठूं मैसेज करता कि आपरे गांव रो मिनख आयोड़ो है, आप कहो तो आपरी बहन बेटी ने सागे भेज द्यो। कोई जाति रो आदमी आपणी बहन बेटी ने घरां लियातो, सही है, कोई भी जाति को, 36 कौम कोई भी पहुंच जातो ना, बोले भई मेरे गांव को है, वो मेरो काको है, मेरे गली के बाहर है, मेरे मोहल्ले में रहवे, और इनके सागे भले आपरी बेटी ने। साहब आज तो देख लो आप, क्यों और कारण कांई? सगी बहन भी गाड़ी के लारे बैठी है ना, बुआ भी बैठी है, माँ भी बैठी है, लेकिन समय रो चक्कर कैसो है, केड़ो विचार भी लियो आदमी रो, कोई ने भी आप बिठाओ, भरोसो नहीं रियो, क्योंकि जैसो खायो अन्न बेड़ो हो गयो मन। आपां गंदो खाणो शुरू कर दियो, हाइब्रिड चीजां खाणी शुरू कर दी। पहली बूढ़ा बुजुर्ग लोग खेतरे मांय गोबर डालता और बी गोबर सूं बाजरी पकती और बा बाजरी बहुत स्वादिष्ट वेती, बहुत परिपक्व वेती। बा बाजरो आपां खाता और आपां री बुद्धि बहुत ही पवित्र। अबे तो सब स्प्रे की चीजां खा रिया। ये बाहरला देशां का लोग आपां री बुद्धि ने कैच कर रिया। कब भारत के लोग पागल हो जावे। और छोटो धान खावां तो बुद्धि भी छोटी वे। जैसो खाई अन्न, बेड़ो हुजे मन, जैसा पिए पाणी, वैसी बोले वाणी। जैसो करे संग, बेड़ो चढ़े रंग, जेड़ी वे मति, बेड़ी हो जावे गति, जेड़ी राखे दृष्टि, बेड़ी बणे आगले की सृष्टि। अपनी नजर खराब है तो पूरी दुनिया अपनी नजरों में खराब है। अपने बोल दिया ये मेरे पिताजी की उम्र के हैं तो पूरी दुनिया पिता तुल्य हो जाएगी। बोल दिया ये मेरी माँ बहन बेटी है तो पूरी दुनिया माँ बहन बेटी है। और यदि नजरों में फर्क आ गयो, बोले मुझे ये गाड़ी उठानी है, तो चाहे आगे ऑडी हो, चाहे बुलेरो हो, चाहे मर्सिडीज हो, चाहे फॉर्च्यूनर हो, उठानी है तो यार, चाहे साइकिल भी हो, नजरां खराब हो गई तो समझो दुनिया अपनी नजर में खराब है, कोई बीने पवित्र करवाळो कोनी। सब काम पैसा हूँ नी हुवे सा, पैसो तो पैसा री जगह लागे तो वो पैसो है। बाकी कई लोग तो अब रिश्ता भी पैसा हूँ चलावे, घर भी पैसा हूँ चलावे, आपरो परिवार भी पैसा हूँ चलावे। मैं तो नहीं, ई चीज ने गलत मानूं। पैसा हूँ पुस्तक मिले, पैसा हूँ किताब मिले, ज्ञान कोनी मिले। पैसा हूँ पुस्तक मिले, ज्ञान कोनी मिले। पुस्तक घर में रामचरित मानस की है, ज्ञान कठा हूँ ल्याओ, बांचबो कोनी आवे। भाई पुस्तक घर में गीता जी की है, लेकिन पढ़नो, पुस्तक घर में सुंदरकांड की है, लेकिन चौपाई पढ़नी। रिपियों पुस्तक मिले, ज्ञान कोनी मिले। पैसा हूँ मिनख मिले, इज्जत कोनी मिले। कभी देखा बाजार में इज्जत मिलती? कहीं जाओ दुकान पे, बोले, भाई साहब 2 किलो इज्जत देना। शक्कर मिले, गुड़ मिले, खांड मिले, लेकिन पैसा हूँ इज्जत ने बनानी पड़े। यदि होणी टल जाती तो मामा रे हाथ सूं भाणजो खत्म नहीं होतो साहब। लेकिन अब कई लोग क्या करे, कई म्हारे भी आपरे एरिया में भी कई बोले, मैं जीवतो रह गयो ना तो थारो आंटो काढ़ द्यां। बोले ना कई, मैं जीवतो रह गयो ना धरती माथे तो थारो, अरे आंटो तो सांवरियो काढ़ी रे भला मिनख, थारो आंटो को निकले। यदि कर्मा में आधी रोटी लिख दी तो बीने पूरी करबाळो कोई कोनी। अर पूरी रोटी यदि आपां रे लिख्योड़ी है तो बीने आधी करबाळो। ये जगत तो साहब बकवास है, जो दिखता है ना वो बकवास है, जो नहीं दिखे वो सत्य है। आपां रे जो सामी दिखे ना सब झूठा है, तो साचो कुण है? साचो परमात्मा है, जो आपां री गाड़ी ने चला रियो है। आपणी क्या औकात है साहब, आपां चलावां? कई जणा कहे थारो घर तो मैं चलाऊं, बीने पूछे कि थारो घर कुण चलावे? बोले, मैं नी होतो तो तेरो कारज नी सरतो, मैं नी होतो तो तेरो मायरो नी होतो, मैं नी होतो तो तेरो मकान नी बणतो, मैं नी वेतो तो तेरा टाबरां को सगपण नी होतो। नाई भाई, थारो कुण कर्यो? तू भी तो कंवारो फिरतो, भगवान नी वेतो तो। हाँ। तो महात्मा लोग लिखे भाई, राजा रावण करी तपस्या सोना री लंका पावे। राजा रावण करी तपस्या सोना री लंका पावे, विभीषण माळा फेरी जका ने राम शरण मिल जावे, रोड माथे सूता जका ने मेलां का सपना आवे, कर्मा मांयने तेल लिख्योड़ो घी कठा ऊं खावे, फूटा करम फकीर का भर्योड़ी चिलम ही ढुळ जावे, कर्मा रा लिख्योड़ा आंकड़ा ने कोई मेट कोनी पावे। कई फकीर कने चिलम वे रे, एक ही चिलम वे रे भाई, भाई ढुळ जावे। राजा रावण मन में विचार कर्यो, मैं धरती पर आऊं तो धरती पर मेरी दादागिरी चले। बीके मन में रह गई। राजा रावण सोच्यो कि मैं यदि धरती पर रह गयो तो स्वर्ग में जाऊं ने सीढ़ी लगा दूं, स्वर्ग में जाने वास्ते सीढ़ी लगा दूं। राजा रावण की मन की बात। माता जी बैठ जाओ, 1 मिनट बैठ जाओ, भाई जी 1 मिनट बैठ जाओ। हाँ। राजा रावण कह्यो, यदि जीवतो रह गयो तो स्वर्ग में जाने सीढ़ी लगा दूं, और यदि जीवतो रह गयो तो अग्नि में धुआं बंद कर दूं, अग्नि में धुआं बंद कर दूं। राजा रावण के मन की बात, यदि मैं जीवतो रह गयो तो सोना में सुगंध कर दूं। सोनो, गोल्ड, हाथ में लेते ही 3 तोला, 4 तोला, 6 तोला। यदि जीवतो रह गयो तो सोना में सुगंध कर दूं, और यदि जीवतो रह गयो तो बाप सूं पहली बेटा ने कोनी मरण दूं, दादा हूं पहली पोता ने कोनी मरण दूं। मरना भी सीरियल से जाना, पहले दादा जाएगा, दादा के बाद पिता का प्रमोशन होगा, और पिता के बाद बेटा का प्रमोशन होगा, और बेटा के बाद पोता, और पोता के बाद लड़पोता, कड़पोता, लिस्ट, सीरियल लेण वाई मरना। ये राजा रावण की मन की बात थी, लेकिन वो भी मन में राख लियो साहब। बाकी राजा रावण कोई कम नहीं था, सोना री लंका में बैठण वालो राजा हो, सोने री लंका में रहने वालो, सोने के पिलंग पर नींद लेने वालो, सोने के घर में रहवास करने वालो, जीरे घर में बेमाता घट्टी फेरने आती, इंद्र भगवान पाणी भरबा ने आतो, चांद सूरज बीके रसोड़ा में तापता, पवन देवता बीके घर में झाड़ू पोछो निकालता, सोना री लंका में रहबालो, ब्राह्मण जाति को ब्राह्मण, बीको नाम थो राजा रावण। सोने की लंका में रहबालो राजा रावण भी गयो। आप लोग सुण्यो होला, राजा रावण के सिराणे रखबा ने सोनो भी कोनी मिल्यो। अब देख लो कितनी बड़ी बात है, इतनी बड़ी लंका में रहबाला रावण के घर में भी सोनो कोनी मिल्यो। आपां काई घमंड करां, 5, 4, 10 तोला की एक चेन पेरां गले के मांय, तीन बटन खोलां और भीलवाड़ा में इयां चालां इयां। मैं चेन कराई हूं। हाँ? बिने पूछे, तू चेन तो पेरी है, कभी चेन की नींद लीवी के? हाँ? चेन तो है, लेकिन चेन की नींद नहीं है साहब। और नींद पैसों कोनी मिले, नींद सुख मिल्या करे। और सुख, भिखारी रोड पर सूतो बिने भी सुख है, दिल्ली में प्रधानमंत्री की कुर्सी माथे बैठो वाने भी सुख है, और ई धरती पर जो लाखां करोड़ां की खरबां की संपत्ति पर सो रियो बिने भी चैन कोनी। क्यों? मन है। जो गांव में रहे ना, बांको मन विचार करे कि एक मकान भीलवाड़ा में बणाऊं तो आनंद आवे। भीलवाड़ा में रहबाळो मन में विचार करे, एक मकान जयपुर में बणाऊं तो कियां रहे। जयपुर आळो मन में सोचे, बीरो ही मन है, एक मकान दिल्ली में बणाऊं तो कियां रहे। दिल्ली आळा रो मन विचार करे, एक मकान कलकत्ता में बणाऊं तो कियां रहे। कलकत्ता आळा रो मन विचार करे, एक मकान बम्बई में बणाऊं तो कियां रहे। बम्बई आळा रो मन विचार करे, एक मकान अमेरिका में बणाऊं तो कियां रहे। अमेरिका आळा रो मन विचार करे, एक मकान चांद पर बणाऊं तो कियां रहे। यार चांद, पैसों मिनख मिले, पैसों इज्जत नी मिले, पैसों कपड़ो मिले, पण पैसों चरित्र नी मिले। चरित्र ने बणाणो पड़े। और पैसों बिछावणो मिले, पण पैसों नींद कोनी मिले। पिलंग घणो ही सागवान को है, ऊपर बहुत बढ़िया डबल बेड का बिस्तर लगा हुआ है, तकिया भी है, स्प्रे भी किया हुआ है, लेकिन नींद नहीं आ रही। सिराणे तकिया के नीचे लाख रुपयो भी पड़्यो है, पण पैसों नींद आवे के पैसों नींद? थाना बार सिराणे लाख रुपया की गड्डी रख दो और बोलो, काका सो जाओ, नींद आवे के? क्यों नी आवे? कि सिराणे लाख रुपया पड़िया, रात का कोई चोर आ गयो तो गाबड़ काट ले जेलो। सबूं पहली तो टेंशन उण रुपया को है। तो पैसों बिछाणो मिले, पैसों नींद कोनी मिले, और पैसों काच मिले, पण पैसों मुंडो कोनी मिले। चेहरो कठों ल्याओ, काच घणो ही सही है, काच पूरा सही है, लेकिन चेहरा सही नहीं है, चेहरो पूरो ही। बोले काच खराब। काच खराब नहीं, तेरी तेसीस खराब है, इसको ठीक कर, RJ 06। हाँ। और पैसों चश्मो मिले, पण पैसों आंख्यां नी मिले। मिले आंख्यां? मिले के? है कोई धरती माथे? आंख्यां तो खुद री फूटोड़ी, बोले चश्मा खराब है। चश्मा खराब नहीं है, तेरा डोळा खराब है, डोळा। हाँ। तो साहब, पैसो पुण्य की जगह में लगे तो पैसा की महिमा। कठी मंदिर में लगाओ, बहुत जय जयकार होगी। कठी गौशाला में लगाओ, बहुत जय जयकार होगी। माता पिता री सेवा में लगाओ, बहन बेटी के मायरा में लगाओ, बहुत जय जयकार, दुनिया पूजेगी आपको। बोले भलो भाई जलमियो, बहन के लाखां रो मायरो भर दियो। भलो भाई जलमियो, भलो बेटो जलमियो, माता पिता री सेवा में पैसो लगायो। भला गौ भक्त जलमिया जो गौशाला में 5 रुपया लगाया। आइएगा, एक भजन और आपरे बीच में, एक भजन के बाद। हाँ, बे माळा बाहर काढो, बे माळा बाहर काढो, खराब हो जाए। हाँ, पाछी जमा थोड़ी रही है। काजू कतली वे तो खाई लेवां, वे तो खाईजे कोनी। आइएगा, एक भजन आपरे बीच में और। ऊपर आ जाओ, मंच पर आ जाओ। आप बैठा मंच पर आ जाओ, ऊपर आओ। भगवान के लिए हाजिरी लगाओ, अठे आओ, ऊपर आओ। मैं नाचबा को कोनी क्यूं आपने, अठे आ, एक भजन सुन लो, बींके बाद कीर्तन करेंगे हम। आ जाओ, ऊपर आ जाओ। आप सुनने वाले हो तब मैं ये चीज बोल रहा हूँ, बाकी नहीं सुनबा वाला वे तो मैं तो खुद ही चाल रिया, मांग रिया, मरु भाई लारे रिया। हाँ। महात्मा ने कहा, जरूरी नहीं भीड़ 5000 की हो, कलाकार के सामने जरूरी नहीं भीड़ 5000 की हो, सुनबाळा पांच आदमी भी है ना काका, रोटी सुख री वे तो एक ही, सुख री रोटी तो एक ही घणी। यार लारूं मोरां में ठोक ठोक कर जिमावे तो भाई आदमी लाठी ले, ले काजू कतली खा, ले गुलाब जामुन खा, ले रसगुल्ला खा, ठोक्योड़ी तो भोजन जहर वे जहर। तो म्हारे वास्ते थे पांच नहीं, 50,000 नहीं, 5 लाख हो, 5 लाख। सुनबाळा दो ही आदमी बहुत वे। क्यों हीरो तो एक ही 1.25 लाख रो वे, कांकरा तो तगारी का वे तो बींको मोल कोनी वे। तो आप तो हीरा हो, हीरा। आओ भाई देवेंद्र भाई। सर, एक मिनट आओ, वापस रख दो इसको। आओ। ये नहीं, नहीं, फोटो, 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 फोटो। भैया, लाओ ना। आगे स्टाफ की ले ली, आगे स्टाफ की। हेलो। आ जाओ सब, एक बार ऑल ओवर आ जाओ सब। हाँ। जा रहे। कलाकार तो बुलाबाळा बुलाया, पग दबावता तो कांई जोर आवे काकी सा? हैं? लोग तो फ्री में नांव मांडे कोनी नरेगा में। हाँ, ओ मौको चको मती ना। हाँ। हाँ, जनरेटर वाला भाई जनरेटर के पास पहुंचे। जनरेटर भाई हजके जावे लारे। वो आवे, ठीक, आवे लारे। अरे मौको चको मती, अवसर है। मैं तो कहूं एड़ो आयोड़ो अवसर कदे नी चूकणो। आगे कोई गांव में सरपंच रा वोट वेणा, कियो सरपंच कीने बणावां, गांव रा कियो निर्विरोध। कियो जण हगळो गांव एक है, कियो हगळो ही एक है। ये कोई भाई साहब ढाणी में रहता बारे, जका एक कोनी है। अर भाई साहब केड़ा, जका ने गांव में तानसेन नी। काटो ही। नरेगा में ही, राशन कार्ड में ही, घासलेट में, चावळा में, शक्कर में, कम नी मांड्योड़ो। वो गांव में काठो ही। अरे गांव रा कियो, आपां तो निर्विरोध बणावां, पण बीने बूझ्यो कोनी बूझ्यो। वो नी चावे तो वो केवे, नहीं, मैं तो पोलिंग पार्टी बुलाऊं। पछे कांई हुई? जणे गांव रा कियो, यूं करो, बीने ज पूछ लो, वो कीने चावे सरपंच, माळा बीने ज दे दो, वो चाहे जका रे गळा में घाल दे, वो केही जको सरपंच। वियो गांव भेळो, भाईसा ने कैंपर में घाल लाया ढाणी हूं गांव में। गांव हगळो भेळो, भाई पूछ्यो, रे गांव का भेळा कियां विया? बोले, गांव में सरपंच बणाणो निर्विरोध। गांव ओ सलाह करी है कि ओ भाई गमडाराम जको माळा पेराई, वो सरपंच बणी। अबे भाईसा ले ली माळा हाथ में, हगळा गांव रे माथे निजर फेंकी हूं। लास्ट में निजर फेंकर खड़ो वे परो और कांई करियो, माळा खुदो खुद फेर ली। अरे गांव का कियो रे करे कांई है? वो के आयोड़ो मौको कुण चके? मैं तो कहूं मौको है, हाँ, पग दबावे फ्री में, मौको मत चको, माळा फेर लो। धकली धके देखी जाए, खूरा वे नी वे, नाळिया वे नी वे, सरपंच बण जाओ। हाँ, मौको। ओ दूं, मैं घर जा परो। हेलो। अजी पग तो दबावे, पण एक बात समझ में कोनी आई। म्हारे गांव में तो पग दबावे जणा पगां लगाई देबा की रिवाज हुवे छे। तो पण ए रिवाज निभा री कोनी छे, कांई बात छे? है यो, है ग्यासी काकी र, भगवती काकी र, थांके रिवाज कोनी की? नई बीनणी आई है गांव में, पग दबावे था मूंगा मोल का, 10 रुपया देबाळी कोनी थे। शर्म मरी है थांकी। हाँ। नहीं, एक ही घणो, एक ही घणो। अठे पग दबावणा कोई, बात्या थोड़ी आवणो। दो माइक लाया। कांई कोई गंवार कढाई रात रा मार्ग में। लावे लाटा में छकनिया, चौकनिया, लियो धकेलो, अरे बादला वेगा। अठे ले रहा है लारे चिलम। एटा मारी पीवी कांई। हाँ, अब नेक दई थाने, नेक दई। थांकी सोगन दई। थारे कांई 10 रुपया हो तो कीरा दो तानसेन आवे, जाओ कोनी। सुबह मुंडो हाली रोड में पिचक। हाँ, मैं तो कहूं फ्री में कोई धक्को देवे न तो ही खाई लेणो। हाडका ही कंवळा विया। लारे फ्री में तो लारे नी रहणो। आगे कांई जोधपुर में गयो परो भाई है। जोधपुर में गयो, धके लिख्योड़ो, जनता स्वीट होम स्टार भंडार, बेहतरीन खाना, वाजिब दाम, यहाँ होता फ्री में काम। भाई साहब बड़गा मांयने काळा कोट पेर्योड़ा र। मांय लिख्योड़ो बंगाली खाणा और देसी खाणा। भाई मन में विचार करियो, नुकते चकियो कुण बातड़ा करे, बंगाली में बड़ो। बंगाली में गयो, धके लिख्योड़ो डालडा खाणा, देसी घी का खाणा। विचार करियो, डालडो कुण खावे है? भाई साहब बड़गा देसी घी रे दरवाजा में। देसी में गयो, धके लिख्योड़ो चमचम गुलाब जामुन। मन में विचार करियो, गुलाब जामुन कुण खावे? चमचम में बड़ो, चमचम में गयो दो दरवाजा। रिप्या से खाणा, फ्री से खाणा। विचार करियो, रिप्या कुण देवे? चमचमकार कोई रिप्या देवे के? बड़ियो फ्री में, फ्री वाला दरवाजा में बड़ियो, धके घंटाघर वाली रोड आयगी। कियो कांई वियो? कियो फ्री में जाओ तो रोड ही आए। मैं तो कहूँ बड़ जाओ फ्री में, हाँ। दो तानसेन आवे। बोलो गौ माता की। बोले यूं नीवा पर तो बिल्डिंग कियां बणी? घाल दियो ना खूणो, थारा भला वे थारा तो। हाँ? टेंट वाला भाई साहब, कांदड़ा में आंगलियां घाल दीजो। आयोड़ा वो तो दो निवेड़ दिया। बे टेबल माथे बैठा ना, थारो पेमेंट काटेला। पेन लियोड़ा ये बात बैठा, गिणे पाटा कत्ता तोड़ दिया। बीच में जगह मोबाइल ऊंचा करिया, भगवान थाने निरोगा राखे। अतिदार हित गियोड़ा। अबे वीडियो बणाओ थे, हैं? अच्छा, मैं पहली गावो जणे। अच्छा, भगवान कृष्ण की गोपी आई जणे वीडियो बणाओ। हो, हो, हो। हाँ, सुबह फलका कट खाओ, काकी देखे। हाँ? अच्छा, लीला आंकी है क्या? लीला आंकी है? अच्छा, भगवान कृष्ण की गोपी की लीला है। हाँ, गोपी कोनी, गोपो है। हाँ, केड़ा वीडियो बणाओ थे? चश्मो दूजो लगाओ, उल्टा काच लगा दिया, गोपो, गोपो, थांके जन कोई गोपो। क्यों डिस्चार्ज करो मोबाइल? सुबह बात करता भोड़ा पड़ी। हाँ, ऊंचा। सुबह काकी ने कह दे, थारी जेड़ी जेड़ी आई राते। आई कोनी, आयो। कहता ही भाजगी रे, भाजगी कोनी, भाजगो। बोलो तेजाजी महाराज, म्हारी भाषा समझ में आवे ना आपरे? बोली समझ में आवे? एक बार ईमानदारी हाथ खड़ा करो, किरी किरी नी आवे। आई तो बात है, रोडवेज में कट छिड़का थे। छो, छो, ओढ़ाओ मत, ओढ़ाओ, हियां मरे हो। अरे कुत्तो तो नामदेव जी महाराज रे घर आयो, लारे गिरी गिलोड़ी लेगा। हाँ, अब थे नामदेव जी जगह वेता तो कांई ले जाता, कांई ले जाता? गेंती वालो डांडो। यार नामदेव जी ने घालता ठेठ उडास फांटा ताई। मन लागे घालते गौरव री कांकड़ में। दो गुट में आया भाई। जय हो, जय हो। आ जाओ, आ जाओ। हाँ। थे तो टोल टोल लियाओ आज। हाँ। और कटी झाल भरी है तो काढ लाओ बारे। हाँ, हाल आवे यूं। हाँ, जिमाई लो, वन चैन जी घरे खाणो है। हाँ। हेलो। एक बार हमारे बीच में राजस्थान की बेहतरीन जोड़ी भाई महावीर जी भादू और लक्की उड़ान अपने नागौर में नहीं अपितु पूरे भारत में मशहूर नृत्य के रूप में, मर्यादित नृत्य के रूप में अपना नाम कमाया और अपने नाम के साथ साथ नागौर जिला आरजे 21 का नाम आगे बढ़ाया। इनके लिए जोरदार तालियों से स्वागत, अभिनंदन। मेहमान आया, ताळी तो बजाओ। घणी बजे ने, एक महीनो वेगो बजावता, नहीं कई कोनी हाल, बजाओ। हाँ, एक महीनो तो करियो कोई, हम नरेगा में तो गया कोनी, खाली ताळियां तो बजाई आपां। यानी ही क्यों आगला राग में बजावण ही अबे तो। अबे तो पाछो 5 साल काम पड़ी। हाँ, बजाओ, थे बैठा जाके बजाओ, पोळा बैठा करो के लसण छोलो, बजाओ। हाँ, और ऊपर बैठा कांई पूड़ियां बटो, बजाओ, ताळियां तो बजाणी है। ये बहुत यार आंटा उधेड़ो। अच्छा कर्म है आपां, आज देखो भगवान की भक्ति मिली है। साहब चोखा कर्म है, गाम में घणा जणा हुता, ठा हगळा ने है जागण है, लेकिन बारे नसीब में पतो नहीं भगवान लिखी ना लिखी। चलो घरे हुता बे हुणे तो भी बाने भगवान धन्यवाद है। थारी 1000 बर की उम्र वे। हाँ, हुता हुता काकड़ी बधे, हुतो तो हुणो थे तो। हाँ। हाँ, इर वाते थारे कैमरा लगाया मैं, घरे बैठा ने सुविधा, कोई हिया मरता बारे नी आवे तो भगवान थे रजाई में थोड़ो मुंडो बारे राखो, यूं ऊंदरो बोरी में राखे जो पछी हुणो थे। हाँ, हुणता रहो भगवान का भजन। अच्छा कर्म। आज रात कोई जागण चले, जागण चलती रात री 12-1 बज गई यार, भजन चालो खतरनाक। यार के मिनख हगळा ऊबा विया, मिनख ऊबा विया जन महाराज भजन गावा कियो रे खड़ा क्यों विया? अरे नीचे बैठो, खड़ा क्यों विया? गांव रा बोलिया, महाराज जागण में कोई रोड़ो आई गयो, रोड़ो। अब रोड़ो कीने केवे, आपने ध्यान वेला? भैंस, भैंस आयगी। अरे भैंस साहब चमकर आई जको डींगरा और हांकळा खूंटा पाड़ लाई। ओ भैंस वाळो धणी लारा आई गयो, लाटो ले पर। अरे महाराज कियो रा भैंस कुण की है, ले जार बांधो, मिनखां रे लगाई। अब साहब गाड़ी घोड़ो वे तो 33 नंबर ऊं ठा पड़े, वा भैंस के तो किसे नंबर लागोड़ा। बींके तो कोई पीली प्लेट ही कोनी। वो भैंस आळो धणी के, महाराज भैंस म्हारी है। तो महाराज कियो, भैंस ले जार घरे बांध, अठे जागण में क्यों ले आयो? तने शर्म नी आवे? भैंस ने संगत में ले आयो, मिनखां रे लगाई तो? वो भैंस आळो धणी बोलियो, महाराज, आ तो भैंस समझे कोनी, पढ़्योड़ी कोनी, स्कूल कोनी गयोड़ी, जणे भूल में संगत में आगी। महाराज, मने कणी 70 साल में आयोड़ा ने देखियो कांई? आ तो भैंस वेर मने लिए ही महाराज, महाराज, I am don't coming in the जागण। जिस दिन जागण होते ही उस दिन I am कांदड़ा में घाली बोर की गुठली, पछे नींद लेंगे। आ तो रोड़ो वेर मने लिए ही बाबूजी। बाबू दोनों बैठ जाओ। हेलो, कुण कुण? बैठ जाओ, बैठ जाओ, बैठ जाओ। हाँ, बैठ जाओ। दरी माथे बेहो, आंगणो ठरे घणो रेतड़ो। दरी माथे बेहो, हाँ, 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 बैठ। ओ, हमजे कड़ो, वाह भाई वाह। 10वीं मेरिट में आए तो। हाँ। तो तेजाजी महाराज आपरी भाभी ने बोल्या, भाभी साहब भातो लेर पधारो और म्हे म्हारे घरे जावां। तेजाजी महाराज की जय हो। दाड़ो रो मन विचार करे, अबे बेरा में पड़ जाऊं तो कियां रेवे? ओ मन ऐसा है, ओ मन नहीं माने, मन नहीं माने साहब। ओ मन तो बहुत, एक खातो खुलाऊं, दूजोड़ो खातो भर लूं, तीजोड़ो खुलाऊं, चौथोड़ो खुलाऊं। अरे मैं बोलूं, खातो भगवान के घर तो खुला एक बार। ये बैंक वाला खाता तो सीज वेणा है, एमें तो ED, TD, sale tax, GST आणी है। यार भगवान के घर खातो खुल गयो ना, आज आपण बैठा ना, आपणो खातो खुल गयो अठे। है कोई अगले जलम रा विधाता रा कर्म चोखा करियोड़ा, जण आपां रात रा सर्दी में अठे बैठ्या। कल रात रा मैं थारे जेब में लाख रुपया घाल दूं काले, और थाने कहूं अठे एकला ने बैठनो, बैठ जाओ। रुपया लाख है, पैसे हैं, लेकिन बैठने का मन नहीं है। यार आज आपां बिना रुपया बैठा, क्यों बैठा? कि विधाता रे घर में आपणो खातो खुल गयो। और वो जितो भी भजन सुण्यो ना, जयकारो लगायो, भजन सुण्यो, एक खाते में कांई जुड़ गयो? कांई जुड़ गयो? बैलेंस। यार बैलेंस जुड़े जण कांई आवे? कांई आवे? पाछो बोल। बैलेंस को ब्याज आया करे। तो मैं म्हारे गांव सूं अठे आयो, 400 किलोमीटर, मैं भी खातो खुलायो। म्हारा कोई अगला कर्म हा, अगला कोई जलम हा, अरनिया घोड़ा की धरती मारे शील संस्कार जुड़्योड़ो, जण मैं डिगरना सूं अठे आ गयो। इसका मतलब मेरा यहाँ खाता खुलना, परमपिता परमात्मा पहले लिख दियो कि तेरा खाता अरनिया घोड़ा में खुलेगा। और आप जकी जयकार लगाई, वो ब्याज थारे और म्हारे दोनों रे। ये देख, ये काम आएगी साहब, ये चीज काम आएगी। ये चीजां हाथे चाल, ये चीजां तो आपणे सागे चालबाळी है, इने कोई रोकबाळो कोनी। ये चीजां है ना, टोल टैक्स में जावा ने फास्टैग लाग्योड़ो वे, जण कियां डंडो ऊंचो वे, है ना? क्योंकि आपणे गाड़ी में कांई लागोड़ो? फास्टैग। जण भी टोल वाळा री औकात कोनी आपणी गाड़ी ने रुकवा ले, रुपया 65 ले, लेकिन गाड़ी निकली आपणी। और आज आपणो फास्टैग लाग्यो गाड़ी के आगे, शरीर के फास्टैग लाग्यो, आगे जाएंगे भगवान के घर तो डंडा, भगवान बोलेगा इसको आगे आने दो। यार जिके फास्टैग नी लाग्योड़ो वो कता फोन करावे, जाणो कोनी मंत्री जी को आदमी हूँ। तो वो कहे साइड में ले, मंत्री जी पास बात कर, साइड में ले, क्योंकि आपणी खाली मंत्री संतरी तक ही दोस्ती है, भगवान के घर दोस्ती खातो कोनी बठे। यार खातो है जका रा फास्टैग ऊंचा वे और भगवान के घर में बाने सबसूं आगली कुर्सी पर बिठावे। भगवान बोले आओ। जण कई लोग सोचे भगवान ने आगे क्यों बुलायो? बोले इसने भजन किया, इसने गौ माता के दान दिया, इसने बहन बेटी के दान दिया, इसने माता पिता को रोटी खिलाई टाइम पर, इसने अतिथियों की सेवा करी, इसलिए सबसे आगे पूजने के योग्य है। बोलो गौ माता की जय हो। बहुत बढ़िया चीज। और म्हारी मन री भावना भी ही कि सांडास गांव में छोटी मोटी एक गौ धाम बण जावे। गौशाळो नहीं, गौ धाम। गौशाळो और गौ धाम चीज एक ही, लेकिन आपां बोलण में थोड़ो चोखो शब्द लागे, गौधाम। तो एक बार अठे बैठा जका मन्ने लागे करीब करीब 80% आपां सांडास का। एक बार हाथ खड़ा करो, धीरे से हाथ खड़ो करो, सांडास का कुण कुण रेवणिया? सांडास का जका सांडास का हो, हाथ खड़ो करो एक बार, भगवान रे वास्ते हाथ खड़ो कराणो है। मैं कोई वोटां री गिणती थोड़ी कर रियो हूँ, खाली सांडास। बहुत बहुत धन्यवाद। अबे वो आदमी हाथ खड़ा करो, वे माता बहन हाथ खड़ी करो कि चाहो कि सांडास गांव में छोटो मोटो गौधाम गौशाळो बणे, गौशाळो बणे। ये मन री सच्ची भावना है तो हाथ खड़ो करज्यो, भावना पवित्र नहीं है तो हाथ खड़ो मत करज्यो। आ नी के ओम डिगरना आयो और माडाणी हाथ खड़ा करवा दिया। अपने गांव में जीवन में भी कभी अकाल नहीं पड़ेगा, ये गारंटी है। जीवन में कभी अकाल नहीं पड़ेगा अपने गांव में। अबे हाथ खड़ो कराओ, घर में सुख समृद्धि शांति होगी। सांडास गांव का जितना भी रेवणी हाथ खड़ो कराओ, चावां कि गांव में गौशाळो बणे। माता बहनों, भाई बंधु, जो सांडास के रहने वाले हो। अब ये बस, अब खाली हंकारो भरणो है। यदि गौशाळो बणी तो सगळो गांव, 36 कौम सहमत हो? एक बार बोल के बताओ, हो ना? एक हाथे बोलो। झूठो हुंकारो मत भरजियो, गौ माता रो जागण है। अरे भणावां, 2 मिनट ठहरो तो सही। मारे मोरा माथे थोड़ो बणी, गौशाळो जमी माथे बणी बजे। थे देखो हूँ उज्या और मारे माथे भीत काट दे यूं। 2 मिनट ठहरो, मेरे कन पानो आयो। मैं ई वास्ते पहली आ पूछूं कि थारी सहमति वे तो, बाकी आ पर्ची आई जठूं पाछी भेज देऊं, आई ज्यूं लीलण घिर जिया पाछी। जका गांव आई लीलण में पाछी भेज दिया। पहली गांव की सहमति जरूरी है। अब थाने लाग जावे, थाने लाग जावे जगह सही है तो ताळी बजा दीजो। भाई, थाने लाग जावे जगह सही है, गौशाला रे वास्ते बढ़िया जगह है, उत्तम जगह है, तो थे और मैं हाथे ही हां। नींव थारा हाथों लगाणी है, गौशाला आपां ने सबने मिल बणाणो है। और जिस दिन गौशाला री शुरुआत हुई, ई धरती पर मैं जीवतो रह गयो तो पाछो सांडास में दौड़्यो दौड़्यो आ जाऊं। थारा गांव रो प्रेम देखन, मैं प्रेम आज देख्यो, बहुत बढ़िया प्रेम है। इतो प्रेम राखो गौ माता रे प्रति, जण मैं कहूं साहब, अपनी गौ माता अपार आशीर्वाद दे दे अपने घरे बैठा ने। अपने मंच माथे अब जका बाबा जी जावे, आंको नाम है पंजीबा, नाम है पंजीबा, पंजी चोयल। आंकी जमीन कठे जाणो? कठे? जगह कीकर है? सही है? गाबड़ हालगी न मत याद। भाई, चोखो सपाखानो वे जणा आपां पूछां कांई कि डॉक्टर कुण बैठी, कितनी बजे बैठी, सपाखानो ले जार भर्ती करावां कि नहीं करावां? बोले, 3 बजे आए तो इलाज मारे कनूं कराणो है। हरिराम जी जानू, 2100 रुपया गौ माता रे। ए, लिखवा जी हो साहब, बोलो ही बोलो, डायरी में, हाँ, एंट्री करवा जी हो। पर मैं न थे हरिराम जी ने जाणां कोनी, कुछ लिखवा दीजिए। हाँ, हिसाब थाने देणो है। मैं तो खाली कंडक्टर हूँ, मुझे नहीं पता बस कहाँ जाएगी। श्री पन्नाराम जी सन ऑफ बीरमाराम जी चोयल। बोलो श्री कुंदन बाबा की, बोलो कुंदन बाबा की, बोलो कुंदन बाबा की। पन्नाराम जी सन ऑफ बीरमाराम जी चोयल आपकी ओर से। बाबा जी बैठा मंच माथे, गांव रा सूबे भी आप 36 कौम भेळा वेर बाबा जी आदेश कर दियो कि गांव जिन समय केवेला उन समय में आ जमीन गांव में सुपुर्द है। आज घोषणा है आपकी ओर सूं, कुंदन बाबा के नाम से, कुंदन बाबा के नाम की ओर से, कुंदन बाबा के आशीर्वाद से, पन्ना बाबा की ओर से आपरे गांव री गौशाला बणे तो, आप हगळा जणा भेळा वेर बणाओ तो 2 बीघा जमीन दे रिया गौ माता रे वास्ते। अबे ताळी बजाओ बाबा रे वास्ते। 2 बीघा जमीन दे रिया गौ माता रे वास्ते। अबे ताळी बजाओ। 2 बीघा जमीन दे रिया गौ माता। जोरदार ताळी, माता पिता ताळी बजाओ एक बार। 2 बीघा जमीन दे रिया गौ माता रे वास्ते। 2 बीघा जमीन दे रिया गौ माता रे वास्ते। अबे ताळी बजाओ। आ जमीन बाबा जी आपरे राजी मनूं संत कने विराजिया, संतां ने पूछन, कोई जोर जबरदस्ती नहीं, कोई प्रेशर नहीं, आपरा राजी मनूं आप मन में गिया, भाव जागो, पाछा आयार मने बुलायो, बोले पर्ची में नाम लिखो। थे यदि गौशाळो बणाओ तो 2 बीघा जमीन पन्नो बाबो थाने गौशाळा में दे। हगळा गांव रा सहमत हो? पाछो जवाब देवो, सहमत हो? सेवा करां, ई माँ री सेवा करां तो आ माँ गौशाला में खड़ी खड़ी पूरा गांव ने आशीर्वाद दे, बस्ती ने दे, छोकला ने दे, कोई गांव में हारी बीमारी अकाल नी वे। ओ इतो प्रताप है गौ माता री सेवा रो। कांई बात है यूं चेहरा खिलिया कोनी, कांई बात, नाराज हो? हेलो। नाराज हो? गौशाला नाराज हो? नाराज हो तो पर्ची जेब में घाल लूं। नाराज हो? राजी हो? बननी चाहिए। वाह। ईरो मतलब मारो 250 किलोमीटर आणो गोतो बावड़ गयो। ए पैसा आई जका भी उण गौशाला में आपां पूरा गांव री 36 कौम मैनेजमेंट कमेटी बणी, आपां गांव रे 36 कौम रे मांयनूं एक एक दो दो आदमी चुणां, गांव रा चाहे जठे बूढ़िया बुजुर्ग, भणिया पढ़िया शिक्षित, हगळा ने हाथे लेर, 36 कौम रा भायां ने हाथे लेर, ई गौशाला ने संचालित करां। सेवा थोड़ा थोड़ा वेला, आ कोनी 250-300 हार भेळा कर बीने लियार खड़ी कर द्यां, बीके टेम माथे चारो ही नी वे, आ व्यवस्था कोनी। सिर्फ थोड़ा थोड़ा आपां सेवा हरू करां, 20 हूँ, 40 हूँ, 30 हूँ, 35 हूँ, इयान की गायां राख और आपां गौ माता री सेवा शुरू करां। बोलो गौ माता की, थोड़ा जोर से बोलो कुंदन बाबा की, बोलो तेजाजी महाराज की, रामसा पीर बाबा की, बोलो श्री पीतल बाबा की, बोलो ठाकुर जी महाराज की। अब जमीन आयगी आपणा कने। हाँ सा। श्री काशीराम जी हैदराबाद हूँ 500 रुपया भेज्या ऑनलाइन। बहुत बहुत धन्यवाद काशीराम जी, आप हैदराबाद हूँ लाइव देख रिया हो। अठे नवा गौशाला रो निर्माण चाल रियो है। 2 बीघा जमीन म्हारो पन्नो बाबो छोइल दे दी है। थे ही हैदराबाद हूँ बैठोड़ा की मेलता हो तो। सुबह हवाई जहाज आवे सीधी किशनगढ़ उतरे, 9:30 बजे। की मेलता हो तो उतार ले हमें। आपां तो केवण का हकदार हां। देखो, मैं कियो और आप मान लियो कि गांव में गौशालो बणनो चावे। अब आपरी इच्छा, ई गौशाला में निर्माण भी आपां ने करणो है, निर्माण भी करणो है, चदरा भी लगाणा, धके सर्दी रो टाइम आ रियो है। आप मूं, भायां हूँ, मातां हूँ, बहनां मूं, म्हारा युवा साथियां मूं, जिता गांव रा बारूं पधार्योड़ा, बाने म्हारो हाथ जोड़ के निवेदन है, कोई गौ माता रे वास्ते पतरो दे सके, चदरा दे सके, कोई भाटा ईंट बजरी दे सके, कोई सीमेंट दे सके, तो भी आपरो स्वागत है। जरूरी नहीं है पैसा हूँ गौशाला चाले, पैसा हूँ केवल आदमी रो कार्य सर सके। काम आपां ने सबां ने भेळो वेर करणो। हगळो काम पैसा देवो तो ही भाटा बजरी रा रुपया लागणा। कोई कने ट्रैक्टर है कि मैं दो गेड़ा बजरी का नाख दूं, दो गेड़ा भाटा का नाख दूं, एक ट्रॉली ईंटा ल्यार दे दूं। कोई कह दे साहब म्हारे सीमेंट आळो खास है, तो मैं कम कमीशन रेट रे मांयने सीमेंट का 50 कट्टा ल्यार दे दूं, गौ माता रा आप गौशालो तैयार कराओ। तो भी आपरो स्वागत है। कोई भी हाथ खड़ो कर अठे आर बोल सको, आपरो स्वागत है। माता बहनों, कोई फर्क नी पड़े, एकादो पतरियो जे गौ माता रे दे दिया ना, आपां रो नानकिया रे नाम रो, कि भाई जके बच्चा रो जन्मदिन आवे, 1000-1200 रो पतरो आवे, गौ माता इतनी छतर छाया में बैठी उण बच्चा ने आशीर्वाद दे। एक केकड़ा काटां, डबूड़ा फोड़ां, घर में बिगाड़ो करां, धोळा मुंडा करां, हाई how करां, 2 घंटा में रिपियां रो चूरो कर दियां। अर वो पतरो जिंदगी भर बी माँ रे माथे चढ़्योड़ो रहे ना, बा माँ नीचे खड़ी खड़ी ही ठंड में तावड़ा में भी उण बच्चा ने आशीर्वाद दे, वो बच्चो 10वीं में 12वीं में मेरिट में आई, अर बड़ो वेर K for काई बणी? K for, थोड़ा जोरू बोलो। हाँ, अब देख रो, पतरो देवणो कलेक्टर बणे। मैं तो कहूँ एक जिला में चार कलेक्टर भाई, भाई सांडास का। अरे जिला तो थांटा यूं फेंक्योड़ा है, यूं, यूं, यूं। हाँ, हाँ साहब। मलसीसर गांव रा गौ भगत, मलसीसर सुजानगढ़, आपकी तरफ से 1100 रुपया बन जमा करो। हाँ, दे दो। बहुत बहुत धन्यवाद। बिराजो साहब, बिराजो। देखो, मलसीसर हूँ आर, एरो भाव देखो, सुजानगढ़ मलसीसर हूँ आया और ई गौशाला में भाटो एरो हाथों लिख्योड़ो है। कठे एरो जन्म वियो, कठे कर्म कर रिया, जन्म मलसीसर में वियो। यार, ई गौशाला री नींव में भाटो एरो हाथों लिख्योड़ो। देखो, 1100 रुपया रो पत्थर दे रिया। जोरदार ताली बजाओ साहब। देखो, पांचा री लकड़ी एकां रो भारो। गुलाब राम जी जाड़ोद, 1100 रुपया लिखवा दीजिए। तो म्हारी बात अच्छी लागी है तो एक एक दो दो पतरा ही नहीं, 30-40 पतरा चढ़ा दिया ना, तो आपां शुरुआत में ही ठंडो पाळा को टाइम है, बे चदरा चढ़ार आपां गौ माता ने उठे सेटल कर सकां, चारे वास्ते भी आपां जुगाड़ करां, मेणियो लावां, तिरपाल ल्यावां, बीने ढकां, चारो, कोई चारो देणी चाहे तो स्वागत है कि म्हारा खेत में ट्यूबवेल माथे बाड़ा में चारो पड़्यो है, चौमासा में भीजियाणो कबूल है। वो चारो ल्यार आपां यदि गौशाला में दिया तो गौशाला में अपने आप सेवा हो जाए। देखो जमीन आई जन, देखो बाजाला रे पग उठे साहब। पहली तो मैं थाने कह देतो गौशालो बणाओ, जमीन कोनी हुई तो गौशालो बणाता कठे? स्कूल में तो बणतो कोनी, पाणी टंकी में तो बणतो कोनी। अब जमीन आयगी जन आपां ने धीरे धीरे बाजाला रे पग उठे। पहली हगाई वेर, पछे नारियल आवेर, पछे बैंड बाजा बुक करां, पछे घोड़ी बुक करां, पछे टेंट बुक करां। अब हगाई कोनी वीर कां सा टेंट आळा थारो काई भाव है? वो कहे सगपण कां हुआ? बोले अभी होणा बाकी है। जन टेंट काई ओढ़ी काई। तो बाजाला, बाबा जी देखो हंसिया रो मतलब बाजाला रे पग उठे। म्हारा काको ही, पुरखो काको ही हंस गो। वाह, वाह। हाँ, डबरे। हेलो, 2 मिनट। थारे पनीजण ने कड़ी उतावळ आई है। पनीजोड़ कान पूछ ले, अण जायन पूछ ले, काई हाल है? जीरा में पलक्यो देवे। तो थोड़ी इच्छा है हमारी, कोई पतरा री शुरुआत करे कि भई पांच चदर मैं ल्यार दे दूं, काले सुबह कोनी ल्याणा, कई री टेंशन बढ़ जालो, अबे बोले सुबह जार सुजानगढ़ लाणा दोरो उजे लाडनो, काले सुबह नी लाणा। जी दिन गौशालो बणनो शुरू है, आज बुलवा दो, पैसा अबार नी है कने तो पैसा बुलवा दो, आज जरूरी कोनी काले सुबह ही बजरी नाखणी है। जी दिन गांव री कमेटी विचार कर ले कि भाई चालो आज शुभ मुहूर्त है, गौशाला की नींव लगावां, उण दिन आपां ने ल्यार देणा। तो थोड़ी शुरुआत करो, बी के बाद में भजन शुरू करूं। म्हारी जो भावना है, मैं चाहूं कि छोटो मोटो गौशालो बणा री सांडासी एकता कायम राखे। 36 कौम आज जाजम माथे बैठी है, बहुत खुशी री बात है। तेजाजी महाराज, पाबूजी महाराज, रामसा पीर, कुंदन बाबा हमेशा आपरे गांव में छतर छिया राखे। तो थोड़ी शुरुआत करो, गांव रा बैठा हो। माता बहनों, एक एक दो दो पतरिया में काई फर्क पड़ जाए। दो पतरा जितो तो खर्चो कर दियो आपां करवा चौथ के दिन डाकले खड़ी खड़ी। पिंटू का पापा कब आओगे? हम शाम से, रात से भूखे हैं, आओ ना, खैनी में मुंडा देखणा है। हाँ, 20-25 हजार को खर्चो हुओ, वो 1 तारीख कड़वा चौथ आयो। किसो चौथ हो? कियो? काका कियो? बाने कांई पूछ लो, थां देखियो कोनी खैनी मुंडो, के बाने पूछ लो। बस बे कांई भीत थोड़ी देखी, थाने देखी, भीत कोनी देखी, बींद देखी, बींद। टोपाड़ो, टोपाड़ो। हाँ, ओ पूनम को चांद, बीचो तारो उगोड़ो, मुंडा में तानसेन, अने गणेश दाब्योड़ी। हाँ। खींवजी निम्बी जोधा वाळा री तरफ सूं एक ट्रॉली भाटा गौशाला निर्माण में दे रिया। जो ताली बजाओ साहब, खींवजी निम्बी जोधा। देखो भाग देखो, निम्बी जोधा रा जाया जलमिया और अठे कर्म करने पधारिया। देखो ई माटी हूं कतो जुड़ाव है। एक ट्रॉली भाटा, बहुत बहुत शुरुआत वेगी है। माता बहनों, लगभग 100 बायां बैठी हो, आधो आधो पतरो दो ना, आधो आधो पतरो। गौशाला को पतरा तो म्हारी बायां बायां दे सके। नरेगा रा हफ्ता घणा ही पड़िया पेटी का खूणा में, कांई करो बे? गांधी जी दबियोड़ा कपूर के हेठे, बारे काढो बाने। काढ म्हारी समूह मासी बारे काढ। अये जानकी बाई बारे काढ बाने। कांई करो बीं नरेगा रा हफ्ता रो? हाँ, मैं तो राखी रा फुंदा लाऊं, फुंदा। फुंदा बांधो कीं रे? बीरो बेंगलोर बैठो। हाँ? बोलो, बोलो, एक दो दो पतरा बोलाओ। के भजन गा दूं, बाद में बुलाओ, बाद में बुलाओ। चलो, थारो विचार भेजो। हाँ। पियो, पाणी पियो। ओम जी। हाँ जी। मैसेज आ रहा है कि कुंदन बाबा के लिए जो तालियां बजी, उसमें आनंद नहीं आया। माना कि सर्दी है, आप ठंडी में ठिठुर रहे होंगे, लेकिन एक बार जोरदार तालियों से वापस बाबा जी का अभिनंदन। दोनों हाथ जेब में है, वो बाहर निकालो, जिसमें कंबल में, वो बाहर निकालो। बहुत बड़ी बात है, ये राजस्थान सुन रहा है आज आपके सांडास की धरती से। जोरदार तालियों से स्वागत कि जननी जणे तो एड़ा जणे, जननी जणे तो एड़ा जणे, के दाता के सूर, नहीं तो रेजे बांझड़ी, मत गमाजे नूर, मत गमाजे नूर। जननी जणे तो एड़ा जणे, के तो ऊबा न के गुबा। यार मारवाड़ छोड़ माळवे गया न उठी गोना में ऊबा। जय वा रे सूर। ईंट का जवाब पत्थर से दे दी, नेले पे देला टक, सरा पारो बण गो। हाँ। धन्यवाद रामदेव राम जी सन ऑफ बियाराम जी, गांव सांडास। ए जी हाथां रा लिखियोड़ा कागज बाचने सुणाऊं। अरे हाथां रा लिखियोड़ा कागज बाचने सुणाऊं। अरे थारा किस्मत वाली रेखा बांची जावे नहीं वो, म्हारा बिछड़ियोड़ा राम जी मिलेगा काई रे। ये थारा किस्मत वाली, ये थारा कर्मा वाली रेखा बांची जावे नहीं रे, बिछड़ियोड़ा राम जी मिलेगा काई रे। जय हो। ठीक है। ओ, अरे नदिया रो नीर संवरा रोकने बतावा। हे नदिया रो नीर संवरा रोकने बतावा। म्हारे नैणा मैला, म्हारे नैणा मैला आंसूड़ा रोकेला नहीं रे, बिछड़ियोड़ा राम जी मिलेगा काई रे। रे म्हारा नैणा मैला आंसूड़ा रुकेला नहीं रे, म्हारा बिछड़ियोड़ा राम जी मिलेला नहीं रे। म्हारा बिछड़ियोड़ो सांवरियो मिलेगो काई रे। रे म्हारा बिछड़ियोड़ो सांवरियो मिलेलो काई रे। अरे भाई गिरीश। जय हो। पाणी से बुझाऊं। हे चूल्हा वाली आग वे तो पाणी से बुझाओ। अरे म्हारे काळजा री, ये म्हारा काळजा री आग तो बुझेला नहीं रे। म्हारा बिछड़ियोड़ा राम जी मिलेगा काई रे। हे म्हारे काळजा री आग बुझेला नहीं रे, म्हारा बिछड़ियोड़ा राम जी मिलेला काई रे। ए जी बेटा तो, हाँ, बेटा तो दुनिया में घणा घणा देख्या। हे बेटा तो जुग माई घणा घणा देख्या। अरे बेटा सरवण जी री, ए लाला सरवण जी री, होड तो करेला नहीं रे। बिछड़ियोड़ा राम जी मिलेगा काई रे। हे लाला सरवण वाली होड करेला नहीं रे, म्हारा बिछड़ियोड़ा राम जी मिलेला काई रे। ओ, अरे माता तो दुनिया में घणी घणी देखी। हे माता तो दुनिया में घणी घणी देखी। अरे माता मैणावती री, ये माता मैणावती री होड तो करेला काई रे। बिछड़ोड़ा राम जी मिलेगा काई रे। हे माता मैणावती री होड करेला नहीं रे, म्हारा बिछड़ियोड़ा राम जी मिलेला काई रे। ओ, ए जी राणियां तो दुनिया में घणी घणी देखी रे। ए राणियां तो दुनिया में घणी घणी देखी। ए राणी, ए राणी तारामती री, ए राणी तारामती री होड तो करेला नहीं रे। बिछड़ोड़ा राम जी मिलेगा काई रे। हे राणी तारामती री होड करेला नहीं रे, हे म्हारा बिछड़ियोड़ा राम जी मिलेला काई रे। एक दिन गंगा की तीरा हो मिल गया दो बिछड़िया प्राणी। एक दिन गंगा की तीरा मिल गया दो बिछड़िया प्राणी। घड़ियो ऊंचा दे सिर पर बोली तारामत राणी। घड़ियो ऊंचा दे सिर पर बोली तारामत राणी। एक दिन गंगा री तीरा मिल गया दो बिछड़िया प्राणी। घड़ियो ऊंचा दे मारो बोली तारामती राणी। ओ घड़ियो ऊंचा दे मारो बोली तारामत राणी। सैंदी सी आवाज सुणने बोल्यो सत्यवादी राजा। सैंदी सी आवाज सुणने बोल्यो सत्यवादी राजा। अब कालो है यो प्रकाश रे, अब कालो है यो प्रकाश रे। सत्यवादी राजा, सत्यवादी राजा, अब कालो जन्म सुधार रे। वीर राजा, अब कालो जन्म सुधार रे।